स्याणा, मेरे तो दिन भर दिन भर टेंशन बढ़ती जा है। क्यों, इब क्यां टेंशन होगी तेरे? इस बणना छोरे की उम्र लिकड़दी जा है, अर इब लग कोई ब्याह की सुध भी दी कोनी। इसके चक्कर में कदे छोटणा ना रह जा। बेरा ना भगवान, इसके नाम की कोई जाम राखी है कि ना? अरे तो मैं के कर सकूं इसमें? मन्ने तो घणे हाथ पसारे। न्यू कोई घरां आगे छोरी ना दे किसे ने। किते बात करोगे ना, जिब्बे तो बात बनेगी। तन्ने के लागे है, मन्ने किसे तै बात तो ना करी है? अरे मन्ने तो आधे देश आगे जिकरा कर राख्या है, अर सारी रिश्तेदारियां में बात पहुंचा राखी है, पर कोई हाँ ए ना भरता। और तो और, मन्ने तो सोने की गुट्ठी का भी लालच दे राख्या है, पर इब ताईं बात बणी ए ना सै, बता के करां? बेरा ना स्याणा, म्हारी अर इस छोरे की किस्मत में के लिख राख्या है। बस इब तो भगवान भरोसे बात सै, सारा दिन चिंता होई रहे। के करां तो, के म्हारे हाथ में तो कोनी, जे मेरे हाथ में हो तो मैं तड़के ब्याह द्यूं दोनुआं ने। न्यू सै, एक का हो जा ना, स्याणे माणस कह्या करे, खागड़ झोटे बाड़ तोड़्या करे, पाछे तो राह हो जा रिश्तेदारां का। मैं तो स्याणी न्यू कहूँ हूँ, जे जनक का कोई रिश्ता ना आ रह्या, तो दूज बर ल्यावां, वो रामधन आला छोरा देख ले, दूज बर ल्या रह्या है, अर कितनी सुथरी बहू सै, अर काम करे है पूरे दिन दम्मड़ दम्मड़, घर का भी, नोहरे का भी, अर खेत में भी। बावळा हो रह्या सै के, इबे के कती ए बूढ़ा हो गया। अरे तो बूढ़ा होते के बार लाग गए सै, कै साल का हो गया? 26 साल का हो रह्या सै। हाँ, इब तो लोग न्यू कहवैं सै, अक इनका ओड़ लड़दू हो गया, ब्याह कोन जावे। अर फेर न्यू कहेंगे, वो देख ले, कृष्ण आला दूज बर ल्याया सै। हाँ, सगाई आवे कोन्या, दूज बर तू ल्याण ना दे, फेर यो न्यू बैठा रहोगा पूरी उम्र। बेरा ना किस बल ऊँट बैठेगा स्याणा, समझ में कोनी आंदी। माँ, माँ। कुण सा सै रे? योगी। बेटा, इसी तावली छुट्टी कुकर मिल गई तन्ने, क्यूकर आ गया तू? अरे छोरा, इतने दिन में घरां आया सै, अर तू सवाल जवाब करण लाग गी। शहर की हवा पाणी कोनी सूट होई होगी, हांड फिर जाएगा थोड़े दिन गाम में। बाबू, हांडण फिरण ना आया मैं। तो बेटा? मेरी नौकरी छूट गई। के कहण लाग रहे हो? तू कब से आया भाई? इब ए आया हूँ बस भाई। मन्ने बता देता, लेण आ जाता बस स्टैंड पे। ना भाई, मन्ने न्यू ही ना बताई। दुखी होता तू खामखा। अर वो भी तू खेत खात में डांगरां के काम में बिजी रह पूरे दिन। कितने दिन की छुट्टी आया भाई? कम तै कम इब के एक हफ्ता तो रुकणा पड़ेगा, कोई बहाना नहीं चलेगा। भाई, एक हफ्ता नहीं, परमानेंट ही आ गया इब तो। के मतलब? मतलब यो है भाई, मेरी नौकरी छूट गई। अरे न्यू क्यूकर काढ दिया नौकरी तै, किमे बताओगा भी? तू तो न्यू बैठ गया जणू गूंगा गुड़ खा के बैठ गया हो। भाई, तेरा बॉस तो घणा ही बढ़िया आदमी सै, फेर न्यू कुकर बात बणी? माँ, मेरे सीनियर ने 20 लाख का घोटाला कर दिया अर उसमें मेरा भी नाम आ गया। बेटा, तन्ने तेरे बॉस ताईं सारी सच्चाई क्यों ना बताई फेर? बाबू, मैंने ज्यादा बहसबाजी ना करी उन गैल, क्योंकि घोटाले में मेरा भी नाम आ रहा था, अर जब कानूनी कार्रवाई हो जाए ना, तो ये ढूंढ भी के पैंडा ना छूटे। कोई बात कोना बेटा, तू चिंता ना करे, और कोई नौकरी देख लिए, के सब देश में नौकरी खत्म थोड़े होगी। ना बाबू, इब मैं नौकरी ना करूं, इब मैं अपना जमींदारा ही करूंगा। ठीक कहा भाई, दोनों भाई खेत कमावांगे मिलके। भाई, जो थारा जी करे ना, वो काम करो। मेरा तो दिमाग खराब हो लिया। कोई बात ना, ठीक सै बेटा, तू कर ले कपड़े चेंज और आराम कर ले, ज्यादा टेंशन ना लेवे। चल स्याणी, आपां भी डांगरां ने देख के आवां, कई देर होगी। तू भी कर ले भाई किमे घर में। देख ले स्याणा, इब लग के टेंशन कम थी, न्यू कहा करे, दुबली ने दो साड़, कदे गुमड़ी कदे खाज। लोग न्यू कहा करदे, अक एक छोरा नौकरी लाग रहा है, एक जमींदारा करे है, इब के जवाब देवांगे? जवाब के देणा है स्याणे, इब तो छोरे ताईं किमे कह्या भी कोन जा, काढ दिया तो काढ दिया भाई नौकरी में तै। पहले एक आध सगाई आला आ जाया करता, इब तो कोई बारणा में भी कोन चढ़े। हाँ, इब तो लोग गली में बड़ेंगे ना कोई रिश्ता आला, जिब भी न्यू कहेंगे, इनका छोरा में के बेरा के नुक्स है, कौन परथे करे था, बिना नौकरी को ब्याह न को सगाई, देखी जागी। जिबे तो न्यू कहा करे, पल का भरोसा कोनी, के हुंदा के हो जा, हुण ही अपना बल चाले। ठीक सै स्याणे, ये भगवान जो करेगा वो करेगा, अपना के हाथ में सै। ठीक सै, घरां रह लेगा कोई दिन, फिर बात बनेगी तो बढ़िया है सै, फिर पकड़ लेगा। स्याणा, घरां खाण नै कित्ता होवे, न्यू कहा करे, घर तो नाम नाम का हो सै। आदमी की सारी जिंदगी बाहर कमांदे कमांदे गुजर जा सै। के करां फिर, इब कड़ै काढां जवान छोरे नै। ठीक सै, क्यों टेंशन ले? अर यो आड़ै क्यों कट्ठा करण लाग रही है, इसने थाप देती। तो खड़्या रहो, मैं तांसली ल्याऊं हूँ घाल के अर ठुआ दिए, थाप आऊंगी दो थेपड़ी। एक एक चोथ ठा लिया हो तू तो, आप गाड़ी भर दी आड़ै। लिया। इतना तांसली ल्याऊंगी, इतना ये डांगर काट देंगे गोबर नै। पाणी प्या दूं, डट के प्याऊं इनने। रहण दे, मैं प्या दूंगी। वो भी सीला ठहरा है, तड़के ही भरया कोनी, नलके तो आए थे। लिया फिर, ठुआ दूं तने। किशन है? अरे खिन्नू, आ रे, बड़े दिन में आया। देश में रहो सै, किते विदेश में चल्या गया था? अरे भाई, रहूं तो इसे देश में सूं। तो फिर आज म्हारे गाम का रास्ता क्यूकर भूल्या? भाई, तेरे गाम में एक तो भैंस देखण आया हूँ, और भाई एक और काम सै। एक और के काम सै? तेरा छोटा छोरा कोन्या के, उस खातर एक छोरी देखी सै, और बहुत सुथरी सै, अच्छी संस्कारी सै भाई। राम राम हो देवर। राम राम भाभी, और ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां, तेरी सुणा। मैं भी ठीक ठाक सूं। छोरी? अपणा छोटणिया छोरा योगी कोन्या के, उस खातर छोरी देखी सै, अच्छी संस्कारी सै, बताओ करवा दूंगा ब्याह। मन्नै तो हाँ कर दी, मैं कहा करवा दे भाई। स्याणा, थारा दोनों का दिमाग चल रहा सै के? बड्डे छोरे नै छोड़ के नै अर छोटे का रिश्ता का जिक्र चला रहे हो, बड्डे का के रहा होगा फिर? भाभी, बड्डा छोरे की उम्र तो देख ले। ना देवर, मैं तो बड्डे छोरे नै छोड़ के छोटे का रिश्ता कती भी ना करूं, पहले बड्डे नै ब्याहूंगी। भाभी, टेंशन ना ले, वो इलाज भी सै मेरे पे। म्हारा गांव में बिहार तै पांच चार बहू आ रही सै, उन तै बात करके ओड़ै ब्याह करवा दूंगा। भाई, इसनै आड़ै तो कोई छोरी देवै कोन्या। न्यू कर, उड़ै ही सूत बठवा दे, कम तै कम म्हारा घर तो खुल जाएगा। न्यू के छोरा कै धक्का मारया जा सै? अरे ओड़ै आलियां के तसल्ली सै, ना भाषा समझ में आवै, खान पान उनका किसा, बेरा कोनी के के अड़ंगा खावैगी। भाभी, तू टेंशन ना ले, जो मैं करूंगा ना, सही करूंगा। थाम सा ना 1 लाख का जुगाड़ कर ल्यो और छोरा का तो ब्याह करवा के छोड़ूंगा। मधु, मेरे तो भाग खुल गए, तेरे जैसी चांद बरगी बहू आ गई। इब यो घर तन्ने ही संभालना है। आप चिंता ना करो जी, घर नै सुथरी ढाल संभाल लूंगी मैं, कदे शिकायत का मौका ना दूं। बस तेरे तै या ही उम्मीद सै। न्यू है मधु, इब लग तो माँ एकली करया करती घर का काम, इब तू आ गई तो काम में हाथ बटोइए माँ गेल। हाँ जी, काम तो करना ही है घर का, काम मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? अर न्यू भी माँ की के उम्र रह रही है, अर के वा सारी उम्र करी जागी काम? ना, माँ इब भी बहुत घणा काम करे घर का, अर वो भी तेरी मदद तो करवावेगी काम में। सही कहो सो, इस उम्र माँ का भी थोड़ा बहुत भी हाथ बटवा दे, वो भी बहुत सै। जा इब चा बना दे माँ खातर। बनाओ। माँ जी, झाड़ू छोड़ दो और चाय पी लो आप। आज के बाद आपने घर का काम करने की कोई जरूरत ना है, सारा काम मैं अपना आप कर लूंगी। आप तो बस राम के नाम लिया करो। ठीक सै बेटी। एकली एकली चा पीण लाग रही, हमने भी कोई घूंट मिलेगी के चा की? क्यों नहीं मिलेगी? इब तो खाट पे बैठ के चा पीवांगे आराम तै। राम नै इतनी संस्कारी बहू दे दी, सारा काम आप करेगी। इब तो राम के नाम लेंगे बस। हाँ, यो तो सुख हो गया। ले, एक कप मेरा भी मंगवाए दे बहू नै कह के। ए मधु बेटी, तेरे बाबू खातर और ल्या दे चा। ले आऊँ माँ जी। उठ गया देवर, दूध गरम कर दूं? न्यू करिए, चाय पी के अर बहू गैल घेर में चली जाइए, काम कुम करवा दिए, समझा दिए घेर का काम। अच्छी बात करे है, और के बहू ने एकली भेजूंगी, समझा के आऊंगी। ओड़ै गोबर गिरणा सै, ओड़ै कूड़ा गिरणा है, आड़ै तूड़ा सै, आड़ै भैंस बांधणी है, घर का सारा हेर फेर नहीं आओगा, इतने इसके साथ रहूंगी। न्यू सै, बाळक सै, इब कोनी बेरा, घर का भी, घेर का भी सारा धीरे धीरे बता दे। हाँ, एक बार तो समझा ही दूंगी, पाछै इसे नै संभालना सै। ले, मैं भी चाय पी कर रमतार धोरै जाऊँ हूँ, कई रुक्के मार लिए उसने, के कहवै है। हाँ, ठीक सै, वो खाद के कट्टे ले गया था, उन्नै तो कह दिए तो ल्या देने को। ल्या देगा, इब क्यां चाहवां अपन, 10 दिन और ना चाहवां। ठीक सै, कान्या में काढ़ आइए, मैं भी उस बहू नै लेके घेर में जा आऊँ। ले, मैं जाऊँ हूँ, देख लियो थाम। ठीक सै। ए मधु, आजे बेटी, घर का काम तो पाछै कर लिए, पहला घेर में जा आवां। आजे बेटी, यो सै घेर, अर यो तेरे ताऊ होर का प्लाट पड़्या है। आड़ै डांगर बांधां सां, आड़ै तन्नै बता दूंगी के के करणा है। फेर आस्ते आस्ते सीख जाएगी, छोटे छोटे हाथां तै गोसे थापेगी ना, प्यारी बहुत लागेगी मेरी बेटी। आजा। चल माँ। ले बेटी, आड़ै तो भीतर बांध्या डांगरां नै। हाँ माँ। अर उरै चाट रांध्या करां। यो न्यार तूड़ी का सै, इब तो गाम में बांध दी, दो भैंस सै, ये डमाली जाएंगी। Our new ना सोचिए अक माँ तेरे पे एकली पे काम कराओगी। ना माँ। जिसा मेरे पे बणांगा ना, मैं भी करूंगी। दोनों माँ बेटी लाग के करांगे ना, दुनिया नै सुणे लागांगे। ठीक सै माँ, इब नू बताओ के करणा है? इब तो न्यू कर दे, मैं तो भैंसियां नै नुहा ल्यूं सूं, अर तू इस चाट में अपणा कड़छी फेर दे, अर आड़ै कै थोड़ी सी झाड़ू मार दिए, इतना ही काम रह रहा है। फिर थोड़ी बार में आवांगे, आपां तूड़ी छाण जावांगे भैंसियां खातर। तो माँ तूड़ी पे छाण देंगे? ए बेटी, इब तो तू नहा के आई सै, थोड़ी बार में फेर आ जावांगे, के राखे चक्कर कटे हैं। ठीक सै, आप जिस तरह कहोगे, हाँ, मैं कर ठीक सै, रोड़ दे इसनै, मैं ल्या के दूं तन्नै झाड़ू। रोड़ूं माँ। के करो हो देवर जी? कुछ ना भाभी, बस नहाण की तैयारी करूँ था, फिर शहर जाऊंगा ना, स्प्रे लेके आणी। सारी हाण काम काम हुई रहे, कदे प्यार तै भी बतला लिया करो। जब तै ब्याही आई हूँ, एक बार भी ढंग तै बात ना करी है। किस बात का घमंड हो रहा है? ना ना भाभी, इसी कोई बात कोनी, बस काम में ही टेम ना लागता। अच्छा, तो फिर गर्म पाणी कर द्यूं के तेरे खातर? ना ना भाभी, मैं तो ठंडे पाणी तै ही नहाया करूँ। ना ना देवर, ठंडे पाणी तै क्यों नहावै? मैं रही हूँ गर्म पाणी करण खातर। ना ना भाभी, मैं तो कदे तै ही ठंडे पाणी तै नहाऊँ हूँ, आदत होगी मन्नै तो, मन्नै ना लागे जाडा। चलो कोई ना। अरे एक बात और देवर, तन्नै कदे भी किसी चीज की जरूरत पड़े, बेझिझक मन्नै बता दिए। यो सब कुछ तेरी खातर तो है, अर मैं किसे नै बताऊं भी कोनी। यो के करे है भाभी? मेरे दिल में तेरे प्रति इतनी इज्जत सै, अर तू यो सब कर रही है। तेरा दिमाग तो ठीक सै? मेरा दिमाग तो ठीक सै, तू तेरे नै और कर ले ठीक। या खीर की थाली खुद तेरे धोरै चाल के आई है, तू चाहे तो इसनै चाख सके है। भाभी, इसतै पहली मेरा हाथ उठे, तू चली जा आड़ै तै। देवर, यो सब कुछ ठीक ना कर रहा तू, इसका अंजाम बहुत बुरा होगा। के बात होगी स्याणी, क्यों रोवै है? के बताऊं स्याणा, मेरी तो जबान ही ना पाट रही बताण खातर। अरे किमे होया भी होगा, बताओगी। योगी ने जी मेरा हाथ पकड़ लिया अर नू बोल्या, मैं तेरे ते प्यार करूं। फिर गलत गलत हरकत करण लाग गया। अच्छा, या हरकत करी उसने? मैं करूंगा उसते बात। रहण दो ना जी, क्यों खामखा बात नै बधाओ हो और झगड़ा बढ़ेगा। बावली हो रही है के तू? रहण क्यों दूं? जै इब चुप रह गए ना, तो उसकी हिम्मत फेर बढ़ेगी। और उसने या हरकत करी है ना, उसका इलाज तो जरूर होगा इब। ना जी, रहण दो। सारे नू कहवेंगे, "क्या है, गलत होगी, या डोरे डालती होगी इसके ऊपर।" तू चुप रह, मैं अपना आप देख लूंगा। बेटा, न्यू घर बैठे क्यूकर काम चालेगा? कोई नौकरी नाकरी पकड़ ले। काम करणिए नै काम भतेरा बेटा। ना माँ, इब बाहर जाण का जी ना करे, अपनी खेती बाड़ी ही देख ल्यूँगा। बेटा, एकली खेती बाड़ी में यो घर कोन्या चाले। जब ताईं बाहर की आमदनी ना आओगी तो किस तरह गुजारा होगा? खर्चे इतने सैं, आमदनी लिमिटेड है। बाबू, इब कित नौकरी मिले है? वा नौकरी तो बढ़िया नौकरी थी, दो पीसे बच जाया करते। अरे इब तो इतना की नौकरी मिलेगी, बाहर रहूंगा उतना खर्चा हो जाएगा मेरा। कोई ना बेटा, तू कोशिश कर, जितना की मिले उतना ही पकड़ ले, पाछे और बढ़िया मिले तो वा कर लिए। इब घरां ठाली भी बैठ्या है, इब भी तो खर्चा आंदा होगा खाण में। मैं ठाली क्यों बैठ्या हूँ, खेती डमालन ला रहा। बेटा, ओहो। 6 महीने पंजे घसाणे पड़े, जिब दाणे दिखे सैं। अरे खेती तो हम भी कर ल्यांगे बेटा, आज ताईं भी तो करते आए हाँ, जनक रहे, हम रहे। तू बाहर नौकरी कर बेटा, कोशिश कर, ठीक सै? ठीक है बाबू। अरे, तन्ने शर्म ना आई या हरकत करती आने? अरे, तेरा सुहाण कोनी के मेरा घर बस गया तो? अरे, के हो गया, इसा के कर दिया इसने जो तू न्यू बोलै सै? बाबू, इसने मधु के गैल गलत हरकत करने की कोशिश करी है, और बेरा ना के के बोल्या उसते। अरे, तन्ने शर्म ना आई? मुश्किल तै तो इसका घर बस्या है, अर इब तो इसकी बहू ने टिकण कोनी देंदा। के चाहो तू? माँ, मैंने ऐसा कुछ ना करया, मेरी बात तो सुनो। सुन राखी तेरी बात है। माँ, जब घर के डांगर खेत ने खाण लाग जा ना, उन्हें घर ती खेत ती बाहर काढ देणा चाहिए। माँ, मेरा विश्वास करो, मैंने ऐसा कुछ ना करया। अरे। के विश्वास करे तेरा? अरे, तू ये हरकत करण खातर नौकरी छोड़ के आया था के? हम तो सोचे मजबूरी थी, पर हमने के बेरा तू म्हारा मुंह काला करवाओगा इस गांव समाज में। मन्ने के बेरा, न्यू जी कोनी करे इसका बाहर जाण ने, नौकरी करण ने। बेशरम। खड़्या के देखे हो रे, निकल जा मेरी अक्खां ती, दिखिए ना। भाई, मेरा विश्वास कर, मन्ने इसी कोई भी हरकत ना करी। अच्छा, तू के कहणा चाहवै है, वो झूठ बोल रहा है? बेटा, हमने तो कदे भी ना सोची थी अक तू इसी नीच हरकत करेगा। हमने तो तेरे ऊपर पूरा विश्वास था। क्यों करया रे तने ऐसा काम? अरे भाभी, माँ बराबर हो सै। अरे तू तो कदे भी गलत ना चल्या, ना तेरी संगत इसी थी, फेर कड़े तै सीखे ये चलत्तर तने? माँ, मेरा विश्वास तो करो, मैं कहण लाग रहा, मन्ने इसा कुछ भी ना करया। अरे भाई, मैं भाभी गैल इसी हरकत क्यों करूंगा? चुप हो जा तू, बोल ले ना, बोलण जोगा कोनी तू कती भी। अर तू मेरी आंखां आगे तै चल्यो जा, ना मैं भूल जाऊंगा तू मेरा भाई सै। चल्या जा। रोक नै स्याणा। अरे किस मुंह तै रोकूं मैं? के कह के रोकूं? अक ठीक करया है इसने? धमका देंदे, समझा देंदे बेटा, यो के करया तने? सही करया है, इस तरह आला न्यू ही करना चाहिए। किसकी नजर लग गई इस घर के, बेरा ना। ये छोरा था तो कोनी सा। ठंडे दिमाग तै सोचांगे। इब ताता छो है, अर ताता छो में बेरा ना के का के हो जाएगा। कदे दोनों भाई आपस में लड़े भी ना। हाँ बोल, मैं तो ठीक सूं, तू बता। मन्ने मेरा देवर तो कढ़वा दिया घर तै, इब रास्ता साफ सै। तो और के करूँ इब, बुड्ढा बुड्ढी ने कढ़वा दूँ घर तै। चल ठीक सै, तू चिंता ना करे, मैं कोई ना कोई जुगाड़ करूँगी। ठीक सै। हे भगवान, या म्हारे घर के किसकी नजर लाग गई? कुछ समझ में ना आ रहा, कुकर के होया है? तो के बात होगी स्याणी, क्यां तै चिंगाट मारे है? मेरी सोना आली झुमकी खोगी, किते ना पाई, सारे घर में टोह ली। हैं? हाँ। अरे तू कदे किते धर के भूल गई हो, ढंग तै टोह ले एक बै, चल देख ले एक बै। जी, मैंने सारी जगह देख ली, ना मिली। तू न्यू कर, चाल एक बै, ध्यान तै देख ले सारे किते, उरै पावेगी किते न किते। क्या हो गया है? क्यों सांझ के सिवा रोण लाग रही? गाल तै या बात जा सै। ए माँ, इसकी टूम चोरी होगी के बेरा ना किते खूगी। टूम चोरी होगी? अरे उरे धरी होंगी किते, धर के भूल गई होगी। टोह ल्यो ढंग तै, पा जाएंगी, घर में तै कित जावै थी। बाबू, सारे टोह ली मन्नै, कित्ते कोनी पाई। तो बेटी, इसा के आसमान खा गया कि जमीन निगल गई? माँ, इस बात का मन्नै कोनी बेरा, पर हाँ, मेरी झुमकी कोनी मिल रही। तो कोई आया भी कोनी बाहर का, तो आपां ए सासू बहू सां घरां। ध्यान कर ल्यो, कदे कोई आया हो के, फिर तू देख ले ध्यान तै, पा जाएंगी उरे। अरे तू देख ले, तन्नै पा जा तो। अरे घुलो क्यों सो? कोई आया होगा तो भीतर ताईं थोड़े जाएगा थारे कमरे ताईं। उड़े किते खाट खूट नीचे कूणे में पड़ी होंगी किते, देख ल्यो ढंग तै। चल। माँ, यो के बांध राख्या है? मेरे तो हाथ कोर लाग गई। ये मन्नै तो कदे किमे बांध्या ही ना, बेरा ना क्यां की गांठ लाग गई है। अरे इसनै छोड़ो ना थाम, जो चीज खूरी है वा ढूंढो ना। बाबू, एक बार देख तो ले इसमें सै के। मेरी झुमकी? और माँ, तेरे पल्लू में? देख ल्यो जी माँ, अपने ही घर में चोरी। बेटी, मन्नै ना बेरा मेरे पल्लू में क्यूकर आई, मन्नै ना बांधे। बस माँ, बहुत बर्दाश्त हो ली, मेरा सबर का बांध टूट लिया इबे। अरे माड़ी थोड़ी तो शर्म करी हो अपने घर में चोरी करती हाणे। हमने थारे खातर के कमी छोड़ राखी है? खुआण नै, प्याण नै, लत्ते, गाबे, सब किमे अगाऊ करण लाग रहे हाँ, अर फेर भी थारे ये काम। बेटा, तू भी मन्नै चोर समझे? फिर स्याणी, तेरे पल्लू में क्यूकर आ गई ये? यार, मन्नै ना बेरा, मन्नै ना बांधे, मन्नै आज तक कदे किसे के लीकड़े ना छोरे, या तो इतनी बड़ी टूम है। फिर ये आप पे तो खतरा आए ना। बेटा, भगवान जाणे, पर मन्नै चोरी ना करी। माँ, या सफाई देने की मेरे ते कोई जरूरत ना है, अर मन्नै इसे झूठे चोर माणस ना चाहिए इस घर में। निकल जा मेरे घर ती। अर ये झूठे आंसू ना दिखा मेरे ते। बेटा, के कहण लाग रह्या है तू? तेरी माँ ने ना करी चोरी, जब या नाटण लाग रही, या के झूठ बोलेगी? अरे बेटा, मैं कित जाऊंगी? क्यों बुढ़ापा में घरां माटी करे मेरी? उसके धोरे जा ना, अपने राज दुलारे धोरे। वो किराए के मकान पे रहण लाग रह्या, एक कमरे में रह लियो। तो बात सुण ले छोरे, जब तेरी माँ इस घर तै जावैगी ना, तो मेरा भी इस घर में रहण का कोई काम कोन्या। मेरा तो बुढ़ापे का या ए सहारा सै, मैं भी इसके साथ ही जाऊँ हूँ तो। मन्नै ना बेरा कित्ते जाओ। चल स्याणी। जाओ, जाओ, मन्नै भी इसे माँ बाप की जरूरत ना है, जो अपने बेटे की बहू के साथ इसे कर्म करे। निकलो। क्यों मिलण आया है तू इब आड़ै? सारे बणे बणाए काम पर पाणी फिरवा देगा। अरे किम्मे पाणी ना फिरण दूं मैं, मैं इसा काम कर दूंगा, किसे नै बेरा भी ना पाटेगा। चल छोड़ इन बातां नै, मन्नै सारी तैयारी कर राखी है, बस जमीन जमीन नाम करवाणी रह रही है, बाकी सब तो मन्नै पहले ही अपने नाम करवा लिया। अरे वाह, न्यू तो मन्नै तेरे पर पूरा विश्वास था। अर रही बात जमीन की, जब राजी राजी गुट्ठी लगाऊंगा तो ठीक सै, ना तो उसनै जान तै मार के गुट्ठी लगवा ल्यांगे। मधु, कौन सै यो सीधा भीतर आण लाग रह्या? इसनै छोड़, यो कौन सै अर कौन नहीं। ये कागज पकड़ और इन पर साइन कर दे। कागज? कां के कागज सैं ये? जमीन के कागज सैं, मेरे नाम कर और आड़ै तै दफा हो। न्यू क्यूकर नाम करवा दूं? मेरी जमीन अर मेरी मर्जी। अर तू न्यू क्यूकर बोलै है? या तो न्यू ही नाम करनी पड़ेगी, ना मिनट दो लागेंगी। देही बधाणी, बाहर तै ना आवेंगे। समझा कि नहीं? हैं? अरे के सै? मधु बेटी, यो सब के चाल रह्या है? यो इसनै मारण लाग रह्या है अर तू खड़ी खड़ी देखै है। बाबू, या के बतावैगी, मैं बताऊंगा तन्नै। ये सब किमे प्रॉपर्टी के चक्कर में धरे हैं। ये मेरी प्रॉपर्टी लेणा चाहवैं मार के मन्नै। अच्छा, रुक जा, मैं दूंगा थमनै प्रॉपर्टी। योगी नै थारी सारी बात सुण के मेरे ताईं बता दी थी। अर चिंता ना करो, बच के ना जाण दूं, पुलिस भी आण लाग रही है गैल गैल। मधु, तन्नै इतना बड़ा धोखा करया मेरी गेल्या। यो तो म्हारा काम सै, एक नै फंसा के दूसरे शिकार की तलाश हो जा है। अर तू भी न्यूए फंसया था, नी तेरे कड़ै बन्नो आणी थी। अर तेरा भाई भी मन्ने फंसाया था, अर तेरी माँ की चुन्नी के झुमके भी मन्ने बांधे थे। माँ, बाबू, मन्ने माफ कर द्यो, मैं थमने समझ नहीं पाया। इसने मेरी आंखां पट्टी बांध राखी थी। भाई योगी, तू भी मन्ने माफ कर दे। अरे बेटा, वा बात तो ठीक सै, पर इनका के रहा, इनका के करां इब? इनका के मन्ने करना इब, पुलिस आण लाग रही सै। करे होंगे इनने इब तक बहुत शिकार, लेकिन यो इनका आखिरी शिकार था, ये खुद शिकार हो गए। इब पूरी उम्र जेल में चाकी पीसेंगे। सही कहा बाबू, इब इन जैसां का आपां अकल लाग जाएगी।